मृत्युर्भाव्यम्। उतामृतत्वस्यैषाभिधन्नेनाधिरोहति। एतावानस्य महिमा तु ज्ञेयश्च पुरुषः। पादस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतत्वे। त्रिपादोदयत्पूर्वः पादस्यैवाभवत् पुनः। ततो विराडजायत विराजो अधिपुरुषः। विराटो अतिरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः। तस्माद्यज्ञात् सर्वहुतः समृतं पृषदाज्यम्। पशूंस्तांश्चक्रे वायव्यानामन्यादाम्यासे। तस्माद्यज्ञात् सर्वसरितः तेन देवा अयजन्त। यत्पूर्वं यदधुना यदिदं व्यकल्पयन्। शान्तिमस्यातिथिमाहुतिमुरुपादाहुतेति। ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यहरितः। रोचनस्य द्वयस्य पद्भ्यामोऽजायत। चन्द्रमा जातश्चक्षुः पद्भ्यां यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञं परिधयस्त्रिः सप्त समिधः कृता। देवा यद्यज्ञं तन्वाना अबध्नन्न पुरुषं पशुम्। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्। ते ह नाकं यत्र पूरवे। अदभ्यासं विश्वकर्मणः संवर्तताग्रे। तस्य त्वष्टा विदधद्रुक्णीचिदन्वर्थस्य देवत्वमाजानमग्रे। वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात्। तमेवादित्य इति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यतेऽयनाय। तस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तस्मिन् हतस्त्वरभुवनानि विश्वा। देवेभ्यो जातो नमो ब्रह्मणे। वोचं ब्राह्मणं जनयन्तो देवा अग्रे तदब्रुवन्। यस्त्वेमं ब्रह्मणो विद्यात् स देवासु नमसे। सृष्यते लक्ष्मी। अउ गौ पूजा, कृषि उपकरण के पूजा। ॐ भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये नारायणी नमोस्तुते। ॐ नमः शम्भवाय च मयोभवाय च मयस्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च। ॐ दधि दुग्धं मधु सर्पी समर्पयामि, स्नानं समर्पयामि, स्नानं समर्पयामि। ॐ भवानी शंकर देवताभ्यो नमः, पंचामृत स्नानं समर्पयामि। सर्वतीर्थमयं वारि गांगेयं निर्मलं जलं भक्त्या मया भदन्ते स्नानार्थं प्रतिगृहीतं स्नानं समर्पयामि। ॐ भवानी शंकर देवताभ्यो नमः, शुद्धोदक स्नानं समर्पयामि। यज्ञोपवीतं परं पवित्रं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुष्मग्नं प्रतिमं शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः। यज्ञोपवीतं नोपनयामि। हरि ओम्। सिन्दूरं सुवर्णं रक्तं स्वाहा स्वेदं शुद्धमोदकं चैव सिन्दूरं प्रतिगृह्यताम्। सिन्दूरं समर्पयामि, हरिद्राचूर्णं समर्पयामि। युवा सुवासाः परिवीतागास्तौ स्त्रियां मन्दिरं वस्त्रं समर्पयामि। भवानी शंकर देवताभ्यो नमः। वस्त्रं समर्पयामि। मयार्तानि पूजार्थं पुष्पाणि। ॐ भवानी शंकर देवताभ्यो नमः। समर्पयामि। धूपान्ते पुनराचमनीयं समर्पयामि। वैदिक मंत्रों के साथ नैवेद्यं समर्पयामि। हमारे जो पुरोहित जी हैं, पंडित जी हैं, वे आज के इस पारंपरिक पर्व पर मुत्यालेपनभूषितः प्रविलसन्नेत्राग्निदीपाङ्कुरः हमारे तरङ्गपुष्पदानशूरो गङ्गाजलैः पूरितः। ईषदामृतसागरपल्लवितोरस्कञ्जमण्डपे शम्भुर्मङ्गलकुमुदतां भूयात्सतां श्रेयसे। आत्मा तद्गिरिजापतिः सहचराः प्राणाः शरीरं गृहम्। पूजा ते ऋषयो भोग रचना निद्रा समाधिस्थितिः। सञ्चारः पदयो वृत्ति श्रोत्राणि सर्वा गिरो। यद्यत् कर्म करोमि साधनम्। बोल शंकर भगवान की। ये ले जाइए आप। कपड़ा वगैरह हटा दीजिए। बेलन, कोपर, वो सब बने हुए हैं। और नवा जमाना, नवा नवा उपकरण, और एक से कितने बोलिए शंकर भगवान की। हरि ओम। नमस्ते रुद्रपुण्यमूर्धेऽग्निर्नाभाभ्यां नमस्ते नमस्ते रुद्र शिवा तनूर्घोरा पापकाशिनी। तस्मात्तमया विजाकर्षिः। या विशन्ति विसरन्ति विशस्त्वयि शिवां हृदस्त्वकारवायुंसि पुरुषनिवद। सेनस्तथा स्थान सर्व विद्योदक्षं। अग्नयोऽवोचत् अधिवक्ता प्रथमो दिव्योऽस्य कहिष्यं सर्वाञ्चं फैनस्वासधरं जराचुपराशुवन्। असहसाम्रो अङ्गुपरस्य मङ्गलाय चैकं रुद्राभितो सहस्रसो वैशायन्। असौ सर्वतो नित्यो तेनोवादसं कृष्णदाय सदृशो। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे यतो ये शक्ता सत्त्वरोतेभ्यो करं नमः। प्रमुञ्च धनुस्ते यास्ते हति अपराधा भगवपन्। या ते हेतिर्निसमस्ते भवते धनु तया स्मरण विश्वदक्षिणमय परा परिभुज। परते धनु हेतिर्स्मरण अथो यदुत्वारे सुनिदेतम। अथ धनु गौर सस्ता नमस्तायुधायानाथाय दिशोर्वाभ्यां भगवान् मुनिनो माभ्यां तदनुने मानो महान् मानो भगवान् मानो दीपित मोद माता माना सामने अलग से लगो। मानो भगवान से लिखा मानो ग्राम दुआनो दिशो सुमिता होय। नमो हिरण्यभावे सेनाने दिशंपति नमो नमो ऋषेन्द्र हरिकेशन पसाम पति नमो नमो सस्पजाय गणपतिनां पति नमो नमो। नमो नमो हरिया हरिकेशा पुत्र प्रशांपति नमो नमो लुसा नमो लुसा यादनपति नमो नमो भवसत्य पति नमो नमो रोहिताय रोहिता हिदायताय पति नमो नमो सुराय पति नमो नमो रोहिताय नमो रोहिताय पति क्षणपति नमो नमो वरे नमो नमो द्वारेश्वराय वैष्णवपति नमो नमो वंदनाय क्षणपति नमो नमः। उच्चैर गुरु पति नमो नमः। कृष्णाय नमः। कृष्णाय धावते सुनामपति नमो नमः। सामानाय पति नमो नमः। पति नमो नमः। नमो नमः। पति नमो नमः। पति नमो नमः। शिखाय पति नमो नमः। पति नमः। नमः उष्णीषे कृत्याकृतपदे नमो नमः। ईश्वरे नमो नमो नमः। आत्मनामे नमो नमः। नमो नमः। नमो नमो नमः। जाग्रत जाग्रत नमो नमः। नमो नमः। नमो नमः। सभाभ्यः नमः। सभाभ्यः सभापतिभ्यः नमो नमः। सेव्यसभापतिभ्यः नमो नमः। आव्यादिभ्यः नमो नमः। गणपतिभ्यः नमो नमः। गणेभ्यः नमो गणेभ्यः गणपतिभ्यः नमो नमः। रातेभ्यः नमो नमः। विष्णुभ्यः नमो नमः। नमो नमः। सर्वसेनाभ्यः नमः सेनाभ्यः सेनानीभ्यश्च नमो नमो। रथेभ्यः नमो नमः। छत्रेभ्यः छत्रनेतृभ्यश्च नमो नमः। नमो नमः। नमो नमः। कुलालेभ्यः कटभालेभ्यश्च नमो नमः। निषादेभ्यः कुञ्जेभ्यश्च नमो नमः। स्वनिभ्यश्च नमो नमः। श्वभ्यः नमः। श्वभ्यः श्वपटेभ्यश्च नमो नमः। भवाय रुद्राय च नमः। सर्वाय च पशुपतये च नमो। नीलग्रीवाय च सुकर्णाय नमः। कपर्दिने नमः। कपर्दिने च दुर्केशाय च नमः। सहस्राक्षाय शतवदने च नमो। पुरुषाय च सर्वश्रेष्ठाय च नमो। विष्णुवाय च नमो। हस्ताय नमो। हस्ताय च वामनाय च नमो। वृत्ते च वर्षीसे च नमो। वृद्धाय सर्वदे च नमः। कराय च पद्माय च नमः। अश्वे नमः। अश्वे च अजिराय च नमः। शीघ्राय दिव्याय च नमः। उदाय च धन्याय च नमः। राजाय च क्षिप्राय च नमो। ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः। पूजाय च प्रजाय च नमः। भद्राय च भद्राय च पद्माय च नमः। जगन्नाथ गुणाय च नमः। शोभ्याय नमः। शोभ्याय च पद्मधराय च नमः। याम्याय च क्षेमाय च नमः। श्लोक्याय च वसन्याय च नमः। उग्राय च कल्याय च नमः। वन्याय नमो। न्याय च दक्षाय च नमः। सर्वाय च परसर्वाय च नमः। आसुराय च सुराय च सुराय च नमः। सुराय च वदने नमो। बिल्बिने नमो। बिल्बिने च कवचने च नमो। वर्मणे च वरुथने च नमः। सुराय च सुसेनाय च नमो। दुर्गाय च हिरण्याय च नमो। धृष्णवे नमो। धृष्णवे च परमेशाय नमो। नृसिंहने च श्रीमते नमः। सुसेनाय नमः। सादासुरने च नमः। नमः पत्याय च पत्याय च नमः। निर्विकाय च रूपाय नमो। रूपाय च सरसाय नमो। नादे च संताय नमः। कुप्याय नमः। कुप्याय च वत्याय नमो। विग्राय च विग्राय च नमो। विग्राय च विग्राय च नमो। वसाय च वसाय च नमो। वात्याय नमो। वात्याय च रम्याय च नमो। वास्तवे च वास्तुपाय च नमः। सोमाय च बुधाय च नमः। श्रावणाय च नमः। शंभवे नमः। शंभवे च पशुपतये च नमः। नमः उग्राय च भीमाय च नमः। उग्राय च उग्राय च नमः। हंतवे च नमः। वृक्षेभ्यो हरिकेशपुरमस्तराय नमः। शंभवाय च मयोभुवाय च नमः। शंकराय च महेश्वराय च नमः। शिवाय च शिवतराय च नमः। पाराय च वाराय च नमः। पतरणाय च उत्ताय नमः। त्रिपुराय च गुणाय च नमः। सत्याय च गुणाय च नमः। सिद्धाय नमः। सिद्धाय च प्रभाय च नमः। किंगम शिलाय शनाय च नमः। कवर्णे च प्रसन्न नमः। हिरण्याय पताय नमः। अजाय नमः। जाय च कोशाय च नमः। सुलभ्याय च जयाय च निर्भयाय च हृदयाय च नमः। निशाय च कशाय च नमः। कटाय च नमः। नमः शुक्याय नमः। शुक्याय च हृदयाय च नमः। पादुसभ्याय च रसाय च रूपाय च रूपाय च नमः। उराय च उराय च सुराय च नमः। पर्णाय नमः। पर्णाय च पर्णसदाय च नमः। पूर्वगुरुवाणाय च भस्म विकृते च नमः। आदित्य प्रति च नमः। स्तोत्र धनुर्धरो नमो नमः। विकृतो देवांगो हृदय नमो जलकिराणे हृदय ताप निष्पन्द आशां प्रजानामेष केन्द्रां मत इमा रुद्रा तसे कलशेन्द्रा प्रब्राह्मणे मति यशासं सुदुर्गतिरसुन्नासन्नाक्रम ताते शिवा तनु शिवा विश्वा भेजि शिवा भेजि तनो मृडीय से पहिनो रुद्र से त्रिलोक दुर्गति घायो असुरा मृद त्रस मृद का तनया मृद निधन छिदम शिव सुमना परमेश्वर निरंतर मातरा आदर नमस्ते अस्तु भगवान। याते सहस्र गौरव हेते न सन्नता सहस्राणि सहस्रो भाव देवता तासां जानो भगवान प्रार्थना मुखाकृति। हरि ओम नमः शिवाय। शुभम शुभम कुरु कुरु शिवाय नमः। ओम बोले शंकर भगवान की, माता पार्वती की, गजानन स्वामी की, स्वामी कार्तिकेय महाराज की, मृत्यु भक्त महाराज की, सभी शिव परिवार की जय। ऐसे बता दो। महाराज, हाथ हटाइए। शुद्ध जल से स्नान करा दीजिए, शुद्ध जल से। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। ओम भवानी शंकर देवताभ्यो नमः। शुद्धोदक स्नानं समर्पयामि। समर्पयामि। अक्षताशस्त्रश्रेष्ठ कुंकुमाक्षतां गृहाण परमेश्वर अक्षतां समर्पयामि। समर्पयामि। दीपं दर्शयामि। आरती भवानी शंकर देवताभ्यो नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। दीपान्ते पुनराचमनीयं समर्पयामि। ओम भवानी शंकर देवताभ्यो नमः। ऋतुफलं समर्पयामि। ऋतुफलं समर्पयामि। दीपान्ते पुनराचमनीयं समर्पयामि। दीपान्ते पुनराचमनीयं समर्पयामि। हरि ओम। चढ़ा दीजिए। इदं फलं मया देहि स्थापितं पुरतस्तव, तेन मे सद्लाभः प्राप्तिर्भवेत्। अखंड ऋतुफलं समर्पयामि। ओढ़ने के लिए कुछ व्यवस्था है? साड़ी ओढ़ने के लिए। वो तो देखिए। यस्यां केचि विभाति भूधरसुता देवापगा मस्तके। कर्णं यस्योरसि व्यालराट्। सोऽयं भूतिविभूषणसुरवरः सर्वाधिपः सर्वदा सर्वः सर्वगतः शिवः स शिवः श्रीशंकरः पातु माम्। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरा, यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावात्, करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पये तत्। बोलिए शंकर भगवान की, सभी आवाहित देवी देवताओं की, सभी ग्राम देवताओं की, सभी स्थान देवताओं की। बस प्रणाम कर लीजिए और थोड़ा सा उनका पूजन करना, थोड़ा गौ माता का पूजन करना। पूजा करी। चलो, चलो भैया, चलो। भैया, भैया। पीछे हो जाना भैया, पीछे हो जाना। पीछे हो जाइए। नहीं, नहीं। और संपूर्ण विधि विधान के साथ पूजा के उपरांत अब हमर हरेली तिहार के परंपरा के अनुरूप पशुधन के सुरक्षा और संरक्षण के दृष्टि से जोन लोई लोंदी खवाए के प्रथा हे, तेहू ल एमेर हमर प्रदेश के माई सियान, हमर मुख्यमंत्री जी सपरिवार करत हवंय। आप मन जानत हव, अंडा के पेड़ के पाना म, नी तो खम्हार के पाना म लोंदी ल लपेटथें, गाय ल खवाथें। आप सब झन देखे हवव, लीम के डारा ला आज खोंचे गे हवय। ओह खाली स्वच्छता के उद्देश्य से नो हे, हरियाली के भर उद्देश्य से नो हे, ओकर पीछे बहुत बड़े कारण हे। बरसात के मौसम में जीवाणु, रोगाणु, किसिम किसिम के रोग हो जाथे, जेकर से लीम के पेड़ ह, लीम के डगाली ह रक्षा करथे। हरेली के दिन हमर लोहार भाई मन पहिली जमाना म चौखट म खीला ठोकंय, त कतको झन कथें अंधविश्वास हे। ओहर अंधविश्वास नो हे, ओहर विज्ञान हे। जब बिजली चमकथे अउ बिजली गिरथे, तब लोहा हर ओला अपन कोती खींच लेथे। नान नान आपो मन रहे होहू, दाई दीदी महतारी मन, सियान मन कहें, पानी गिरय त चिमटा ल फेंक दे, हथौड़ी ल फेंक दे, अंगना म फेंके बर कहें। त हमर कोनो तीज तिहार के परंपरा, जोन रिवाज हे, तेहर अंधविश्वास नो हे, कोनो न कोनो रूप म विज्ञान से वोहर जुड़े हावय। अउ हरेली तिहार ह एहू संदेशा देथे, प्रकृति से जुड़े तिहार हे। प्रकृति हर संदेशा देथे कि भूख लगे तो खाना प्रकृति है, भूख लगे तो खाना प्रकृति है, बिना भूख लगे खाना विकृति है। और खुद भूखे रहकर किसी दूसरे का पेट भर देना प्रकृति और संस्कृति, छत्तीसगढ़ की, भारतवासियों की संस्कृति है। जी हाँ, हमर प्रकृति सिखाथे, नदिया अपन पानी ल नी पियय, पेड़ अपन फल ल नी खाय। ये सब संदेशा आज हमला हरेली तिहार म मिलत हावय। बहुत सुंदर हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे। जतका भी तीज त्योहार हे, तेमा नृत्य गीत के समावेश अवश्य रहिथे। अब कीर्तन करथन, जइसे सावन के महीना म सवनाही रामायण के भी प्रथा हवय, बहुत झन एला नी जानत हे। सवनाही रामायण होथे, त आज ओकरो झलकी एमेर आप ल देखे बर मिलही। हमर मुख्य अतिथि मन के आशीष वचन के उपरांत आप ल कर्मा नृत्य, राउत नाचा, गेड़ी नृत्य अउ जय मां दंतेश्वरी महिला मानस मंडल के तरफ से सवनाही रामायण के प्रस्तुति तको देखे बर मिलही। हमर मुखिया माननीय विष्णुदेव साय जी अउ उंखर संग म उंखर जीवन साथी विधि विधान के साथ कौशल्या साय जी अपन पूरा श्रद्धा के साथ पूजा अर्चन करे के बाद हमर पशुधन मन ला गौ पूजा के बाद अब धीरे धीरे मंच कोति आही। मैं फेर आग्रह करत हों, ये लेफ्ट साइड म, मंच के लेफ्ट साइड म जोन खड़े हवंय, जब ओमन आही त भगदड़ मच जही अनावश्यक। अभी ये आप ला प्रदर्शनी देखे के पूरा मौका थोरकन देर बाद अच्छी तरह से मिल जाही। फिलहाल मैं विनती करत हों, मंच के सामने जौन सीट निर्धारित हे, तेमा आप अपन स्थान ला ग्रहण करव। मैं एक बार फिर आग्रह करता हूं, कृपया आप अपने स्थान ग्रहण करें। माननीय मुख्यमंत्री जी एवं हमारे अतिथिगण प्रदर्शनी स्थल का अवलोकन करने अब वहां पूजा स्थल से रवाना होंगे। कृपया प्रदर्शनी स्थल को खाली करने का आग्रह है। जइसे कि मैं पहिली आप मन ला कहे रहें कि हरेली हर कृषि के तिहार हे, एग्रीकल्चर। त एग्री अउ कल्चर दुनों, कृषि अउ संस्कृति, कल्चर, एग्रीकल्चर के साथ कल्चर जुड़े हवय। त हमर जतका तीज तिहार हे, संस्कार हे, संस्कृति हे, ते सब हर कृषि जगत से कोनो न कोनो रूप म संबद्ध हे। इही पाय के अनादिकाल से हमर छत्तीसगढ़ म, हमर देश म गोधन के रक्षा, गोधन के पूजा अउ पाठ के रिवाज हे। अउ विधिवत पूजा के उपरांत अब हमर अतिथि मन कृषि उपकरण के प्रदर्शनी के अवलोकन करहीं। पारंपरिक झूला, सावन म झूला ना हो, त वो सावन तो सुक्खा रहिथे। दाई दीदी बहिनी मन बर आमा के रुख म, बर पीपर के लीम के पेड़ म झूला बांधे जाथे। अउ मेला ठेला के रिवाज घलो सावन के महीना म शिव मंदिर के आघू म लगाए जाथे। तेमा रहचुली आप मन देखे हा, ये पीछे कोती बहुत सुंदर पारंपरिक रहचुली भी लगाए गे हे। त हमर अतिथि मन झूला के, रहचुली के आनंद लिहीं। कृषि उपकरण, ओमेर मैं देखें, पैली रखाय हे, पैली, कुरो। पहिली जमाना म धान ल नापना रहय, कोई अनाज ल नापना रहय, त पैली अउ कुरो म नापय। त नापे के बेरा सबले पहिली जब नापय त एक नी कहय, जइसे नापे त पहला राम कहय, तेकर बाद दो, तीन, चार। बड़े कागज में बनाइए, सीएम साहब देखेंगे उसको। उसमें लिखिए उद्बोधन लिस्ट। एक बार फिर मैं आग्रह करूंगा, कृपया आप अपने स्थान पर बैठिएगा। हमारे अतिथियों का आगमन हो चुका है। भाजपा के अध्यक्ष आदरणीय किरण सिंह देव जी से भी मेरा आग्रह है, कृपया मंच पर अपना स्थान ग्रहण कीजिएगा, हमारा आमंत्रण स्वीकार करें। और उप मुख्यमंत्री आदरणीय अरुण साव सर से भी मेरा आग्रह है, विजय शर्मा सर से भी आग्रह है, हमारे कृषि मंत्री रामविचार नेताम जी से भी आग्रह है। वही लिख के मांग रहे हैं सर। सबसे पहले कृषि मंत्री, सेकंड मैडम, हाँ, ये पहला, दूसरा ये, तीसरे में प्रदेश अध्यक्ष किरण जी। हाँ। तीसरे में। अच्छा, ये है। मैं फिर दोनों डिप्टी सीएम। फिर कौन? अरुण साव जी चले गए। हाँ, तो ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं है। उनका करने के बाद फिर सीनियर विधानसभा अध्यक्ष, फिर मुख्यमंत्री। सर। वो नहीं आ रहे, प्रदेश अध्यक्ष जी नहीं आ रहे। तो मैं अनाउंसमेंट कर रहा हूँ। ऐसी अगर आपत्ति कराओ तो कोई आने लायक हम नहीं हैं। तो उनका अनाउंसमेंट कर दो। सांसद और सांसद को करेगा? राम प्रताप जी को बुला लेते हैं। राम प्रताप जी को बुलवा लेते हैं। विधायक हैं आनंद शर्मा जी। हाँ, हाँ। ये सब बुलवा लेते हैं। राम प्रताप जी को भी बुला लेते हैं। हाँ? लेट कर दीजिए। नाम लेंगे तो नाम पहले ले लीजिए। पहले इनका नाम लीजिए। ये है उद्बोधन का क्रम, उद्बोधन का क्रम। मंच पे बुला लीजिए। हाँ, वही, वही। भाई साहब बोल रहे हैं, भाई साहब, दे दिए। जी, आग्रह है। माननीय राम प्रताप जी, माननीय हमारे माननीय राम प्रताप सिंह जी हैं, मैं विनम्र अनुरोध करता हूं। आदरणीय लता उसेंडी जी हैं, मैं विनम्र आग्रह करता हूं, कृपया मंच पर आएं। और आदरणीय अनुज शर्मा जी, आपसे भी आग्रह है, कृपया मंच पर आएं, हमारा आग्रह स्वीकार करें। और साथियों, जैसा कि आपने अभी देखा, हम छत्तीसगढ़ महतारी के पूजा अर्चन के उपरांत हमारी परंपरा है, छत्तीसगढ़ के राजगीत को हम प्रस्तुत करते हैं अपना सम्मान। आप सबसे आग्रह है, राजगीत के लिए कृपया अपने स्थान पर खड़े हो जाइएगा। और राजगीत की प्रस्तुति कृपया आरंभ करें। हमर बर बड़ा गर्व के बात है, मैडम सीएम कौशल्या जी भी उपस्थित हवंय। असल में छत्तीसगढ़ के तीज तिहार के यही परंपरा है संगवारी हो, मिल बांट के संगे संग म मनाथन। त यही परंपरा ला निभाते हुए आज ए मेर जम्मो झन जुरियाए हन। सर, अइसे कहिथें कि पूरा छत्तीसगढ़ नहीं, भारत भर म देवसैनी एक चलत हावय। पूरा देवसैनी, देव मन सुते हें, अइसे कहिथें। फेर आज आप देख लव, इहाँ ले उहाँ जात ले विष्णु बइठे हे, राम बइठे हे, कौशल्या बइठे हे, सबो देव तो विराजमान हे। त छत्तीसगढ़ म तो देव मन जागत हे जी। त ताली ल बजाहू एक ग सब झन बर, अउ सम्मान ल करबो हम। आग्रह करत हों हमर कृषि मंत्री आदरणीय रामविचार नेताम जी से, कृपया हमर मुख्यमंत्री जी के स्वागत करें। आज हरेली हर मूलतः कृषि के तिहार आय, त हमर पारंपरिक जो खुमरी हे, खुमरी ला, हमर खुमरी अउ हमर राउत मन जोन उल्लास के साथ एक आग्रह हे अउ मैं प्रार्थना करत हूँ, आदरणीय गजेंद्र यादव जी, कृपया आप मंच में आहू, हमर प्रार्थना ला स्वीकार करो। आदरणीय गजेंद्र जी। और अगले क्रम पर हमारे अतिथियों का स्वागत करने हमारे संस्कृति संचालक आदरणीय विवेक आचार्य सर से आग्रह करूंगा, राज गमछा से हमारे अतिथियों का स्वागत करें। संचालक कृषि आदरणीय सारांश मित्तल सर से भी मेरा आग्रह है, मंचासीन सभी हमारे अतिथियों का राज गमछा से स्वागत करें, अभिनंदन करें। और स्वागत के समय का लाभ लेते हुए, आज हर की जुबान पर है हरियाली, हरेली का त्योहार है। हरेली हरियाली का त्योहार है। आप देखिए, चारों तरफ इस संदेश के साथ ये भी संदेश जा रहा है, एक पेड़ माँ के नाम। सार्थक कोई भी पर्व, कोई भी त्योहार तभी होता है जब हम उसके भीतर निहित अर्थ और उद्देश्य को पूरा करते हैं। आप सब यहाँ पर साक्षी बने हैं। मैं आग्रह करूंगा, कृपया एक पेड़ माँ के नाम को जरूर साकार करें। और हमारे सभी अतिथियों का स्वागत हमारी परंपरा के अनुरूप। आप देखिए, हमारे आसपास वृक्ष हैं, लेकिन बहुत तेजी से कट रहे हैं। तो माननीय हमारे प्रधानमंत्री जी का ये एकदम नई अवधारणा कि एक वृक्ष माँ के नाम, माननीय हमारे मुख्यमंत्री जी ने इस उद्देश्य को लेकर पूरे प्रदेश में वृक्षारोपण अभियान को गति देने का भी एक अभियान छेड़ा है। और कहते हैं, बहुत काम की बात कह रहा हूं, अगर सुने तो मुझे अच्छा लगेगा। पेड़ आपसे क्या कहता है? पेड़ आपसे कहता है कि मेरी छाया में बैठकर सुकून के साथ समय काटा कर, मेरी छाया में बैठकर सुकून के साथ समय काटा कर, हे मानव, मुझे अनावश्यक काटा मत कर। वो कहता है, समय को काटिए, मुझे मत काटिए। तो आज हमर मुख्यमंत्री जी, हमर प्रधानमंत्री जी के इही संदेशा हे। अउ अब आरंभ करबो आदरणीय रामविचार नेताम जी से, अपन उद्बोधन ला अभिव्यक्ति देवंय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। थोड़ा बढ़िया हो जाए भाई, अच्छा से। आज जम्मो छत्तीसगढ़ के भाई बहन मन ला हमर हरेली तिहार कर गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामना। आज पूरा छत्तीसगढ़ में हमर हरेली के तिहार मनाल जात हे और ये तिहार मनावे के लिए हमर जम्मो छत्तीसगढ़ के बड़े नेता मन, हमर प्रदेश के यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय विष्णुदेव साय जी के ये निवास में सब नेता मन पधार के ये छत्तीसगढ़ का हरेली हमर प्रमुख तिहार मनाए के यहाँ उपस्थित हव। ये अवसर पर हमर प्रदेश विधानसभा के हमर अध्यक्ष और ये छत्तीसगढ़ प्रदेश का लगातार 15 साल तक सेवा करे वाला और हमर पूर्व मुख्यमंत्री जी, स्पीकर साहब के जब यहाँ आथों तो ये वो जो स्पीकर साहब चंदन का पेड़ लगाल रहे, वो चंदन का पेड़ का मैं देखथों तो वही याद आथे कि डॉक्टर साहब और ही लगाल रहे, और आज तो बड़ा मोटा मोटा हो गए हे। और ये अवसर पर हमर आदरणीय भाभी श्री भी हैं, आदरणीय कौशल्या जी सहित पूरा परिवार हे। हमर मंत्रिमंडल के हमर साथी उप मुख्यमंत्री जी और खाद्य मंत्री जी, गृह मंत्री जी सहित आदरणीय राम प्रताप सिंह जी, हमर प्रदेश कर भारतीय जनता पार्टी का हमारा जांबाज अध्यक्ष आदरणीय किरण देव जी, हमारे यहाँ पर उपस्थित माननीय विधायक साथीगण, सभी उपस्थित जम्मो हमर छत्तीसगढ़ के सभी जम्मो नेतागण हैं यहाँ पर, तमाम सारे अधिकारी, कृषि विभाग के अधिकारी और सभी पत्रकार मित्र, देवी और सज्जन मन, आज ये त्योहार हमर छत्तीसगढ़ के लिए एक बहुत ही प्रकृति से जुड़ा वाला त्योहार है। ये छत्तीसगढ़ कर हमर संस्कृति के पहचान करे वाला त्योहार है। छत्तीसगढ़ के प्रकृति के में किस प्रकार से हरियाली बनाल जाए, छत्तीसगढ़ में कृषि के लिए कौन कौन से उपकरण होथे, ओकर पूजा करे के दिन आज ये है, ओकर तिहार है। और आप सब मन के उपस्थिति में, ये जम्मो हमर छत्तीसगढ़ी भाई बहन मन के उपस्थिति में ये तिहार के बहुत धूमधाम के साथ बड़ा ऐतिहासिक आज त्योहार मनाल गल है। आज यहाँ पर उपस्थित हमारे महास्वामी जी भी हैं, दो दो ठे स्वामी जी हैं, लता जी राष्ट्रीय हमर उपाध्यक्ष जी भी हैं, और सब भी हैं। भैया, मैं सब झन का नाम तो नहीं लेवत हूँ, महाराज शर्मा जी माफ करबे, लेकिन समझ ला विधायक जी वहाँ आदरणीय मोती जी भी हैं, और सभी साथी मन के उपस्थिति में तिहार हमर छत्तीसगढ़ में एक खुशी खुशी से मने, खुशी खुशियाली हो चारों तरफ, किसान का खेत बाड़ी बढ़िया हरा हरा रहे, हरियाली से परिपूर्ण रहे, प्रकृति से जुड़ाव इसी तरह से बने रहे। हमें मन कर जो है माँ दंतेश्वरी, माँ बमलेश्वरी, माँ महामाया हमर छत्तीसगढ़ के ऊपर कृपा दृष्टि बनाए रहे। यहाँ बरखा पानी अच्छा से होत रहे, खेती बाड़ी से लबालब यहाँ पर रहे और किसान कर कोठार पूरा भरल रहे। एकर त्योहार के अवसर पर मैं सबला पुनः मैं गाड़ा गाड़ा बधाई देते हुए अपन बात ला समाप्त करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। हमर विधायक मोतीलाल साहू जी भी आए हैं, हम उखरो स्वागत करत हन, अभिनंदन करत हन। कतका सुंदर बात कहिन हे रामविचार नेताम जी, सब देवी मन ल सुमरत रहिन, बमलेश्वरी, दंतेश्वरी। त हमर जोन मुखिया हे माई सियान विष्णुदेव साय जी, ओहर अभी 70 लाख महिला मन के खाता म महतारी वंदना के तहत एक-एक हजार डारे हे। अउ मैं कहत रहे हूँ सर, तीजा के तिहार म दाई मन, दीदी मन पहिली अपन सियान कोती मोर बर ले देना राजा लाली लुगरा कहें, अब उनकर हाथ म खुदे पैसा हे, खुदे ले लिही ओमन। अइसन बेरा म हमर महतारी, हमर दीदी कौशल्या जी बइठे हें, दीदी मन के मन म का विचार फूटत हे, आओ सुनबो कौशल्या जी के गोठ बात ला। राधे राधे, जय जय श्री राम, हर हर महादेव। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गौरी पुत्र गणेश हमारे छत्तीसगढ़, हमारे भारत देश समस्त को परिपूर्ण रखें, रिद्धि सिद्धि शुभ लाभ और इसी तरह ज्ञान देते रहें। आप सब सुख और शांति के साथ छत्तीसगढ़ में अपना जीवन को सफल करें। बोलिए भारत माता की, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, अपने अपने माता पिता की, अपने अपने गुरु गोविंद की, अपन अपन पितर पुरखा की। बहुत सुंदर, सब झन ला जय जोहार। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो आज हरेली तिहार हमर छत्तीसगढ़ के सबसे पहिला तिहार। एकर मंच में आज विराजमान हमर आदरणीय, सम्माननीय, पूजनीय हमर संत समाज बैठिन हे, ते मन कर भी जोहार करत हों, अभिनंदन और सत्कार करत हों। हमर पूर्व के मुखिया, तीन तीन बार हमर छत्तीसगढ़ कर मालिक डॉक्टर रमन भैया जी, ओमन ला भी सादर प्रणाम करके जोहार करत हों और अभिनंदन सत्कार करत हों। आप मन कर मुखिया माननीय साय जी, हमर पति परमेश्वर, ओमन ला जोहार करत हों और ओमन से आशीर्वाद लेहत हों। और जितना भी हमर भारतीय जनता पार्टी के वर्तमान पूर्व नेतागण हे, सबकर स्वागत हे, अभिनंदन हे। समस्त विभाग कर जितना भी हमर अधिकारी, कर्मचारी, गणमान्य हे, ओमन कर भी स्वागत सत्कार हे। और हमर जितना अतिथि हे, सबकर भी स्वागत सत्कार हे। हमर बहिनी मन ला भी बहुत बहुत ओमन ला स्नेह, आशीर्वाद, शुभकामना, बहुत बहुत बधाई। और हमर छउवा पुता, ओमन ला भी बहुत बहुत आशीर्वाद। मीडिया कर जितना हमर भाई बंधु हे, आप सबकर ला भी जय जोहार। और हमर सेना जो हमर साथ रात दिन हमर साथ खड़े रहिथे, ओमन ला बहुत बहुत आशीर्वाद और बधाई। तो आज कहना पड़ी कि हमर छत्तीसगढ़ कर पहला तिहार हे और किसान मन कर हे, थोड़ा खेती बाड़ी पूरा हो जाए तो अपन कर जो हल हे, अपन कर औजार हे, देखा वो मन ला हमन पूजा करत हन। कितना सुंदर ओमन ला भी स्नान ध्यान करा के ओमन कर स्थान में विराजित करथन। और जो भी हे सिंदूर, वंदन, टीका, ओकर माध्यम से हमन पूजा पाठ करथी और इस तरीके से सम्मान करथी। तो ये भारत भूमि हे बंधुगण, संतगण कर भूमि हे। और देखा ये संत परंपरा, ऋषि परंपरा, गुरु परंपरा, एकर माध्यम से हमन माटी ला भी पूजा करथन, हमन जल ला भी पूजा करथन, प्रकृति ला भी पूजा करथन। तो आज ये मंच से तो मैं बहुत बहुत आशीर्वाद मांगहूँ हमर छत्तीसगढ़ महतारी से, हमर धरती माता से, हमर भारत माता से कि हमर छत्तीसगढ़ के साथ साथ समस्त विश्व कर जितना भी हमर किसान हे, सब झन कर खेती बाड़ी और ओमन कर मेहनत सफल हो। भगवान कृपा करें, अन्न धन गौ लक्ष्मी परिपूर्ण रखें और स्वस्थ रखें सब झन ला। हमन ला ज्यादा हॉस्पिटल कर, अस्पताल कर डगर कती न जाना पड़े। तो अभी बरसात कर समय हे, सावन कर महीना शुरू हो गिस हे और एकर खातिर आप मन ला एकर पावन पुनीत अवसर में आप सब झन ला बोल बम, हर हर महादेव, भगवान भोलेनाथ और ओमन कर परिवार हमन ला इसी तरह खुशहाल रखे, सब झन ला मिल के और बांध के संगठित रखे। राम राज्य में निवास करत हन तो राम राजा कर भी हमन ला इसी तरह आशीर्वाद मिले, छत्तीसगढ़ राजा ला बहुत बहुत आशीर्वाद मिले कि आप सबकर सहयोग से देखा कितना सुंदर हमर संचालन कर्ता संचालन करत हे और आप सबकर सहयोग, आप सबकर आशीर्वाद इसी तरह बना रहे। और जो हमर त्योहार हे, देखा एकर बाद में फिर आही पोला तिहार आही, ओमे भी हमन अपन नांगर बैला मन कर पूजा करथन। जन्माष्टमी आही, ओकरो पूजा हमन बड़ी धूमधाम से करथन। दीपावली हे, दशहरा हे, होली हे, तीजा हे, पता नहीं और का का त्योहार हे। और ये त्योहार के माध्यम से हम सब छत्तीसगढ़वासी हमेशा इसी तरह प्रफुल्लित रथन। और महतारी मन ला और बहिन मन ला बहुत बहुत अच्छा लगत होही कि ओमन कर खाता में हर महीना 1-1 हजार रुपया मिलत हे। तो मैं ओमन ला भी थोड़ा सा विनती करूँ कि मोरो खातिर एक ठो आवेदन एमन ला पास करवा दा, ताकि महू ला 1000 रुपया मिले और महू ओकर फायदा उठा पाओं, क्योंकि मैं सबकर ला तो भरवात हों फारम, मोर हर रिजेक्ट हो जाथे, कथे तोर हर नी चले कथे, तो मोर हर आवेदन तो पता नहीं कहाँ दब गिस। तो महू ला थोड़ा दुख लागथे कि भाई आप मन ला मिलत हे तो बहुत सारा वीडियो बनाथा, मोला मिलतिस तो महू वीडियो बनातेंव। लेकिन बहुत शुभकामना, बहुत आशीर्वाद कि साय सरकार का सुशासन इसी तरह प्रफुल्लित के साथ चले, संत मन कर आशीर्वाद के साथ चले, देवी देवता कर आशीर्वाद परिपूर्ण रहे, पितर पुरखा मन कर आशीर्वाद मिलता रहे। आप सब झन हमन ला बोले बर बुलाया, हमन अपन भाषा में जो भी बोले पाए होबो, आप मन ला समझ में आइस होही, ओकर खातिर मैं धन्यवाद देत हों, काहे कि ज्यादा बोलना मोला छत्तीसगढ़ी में नहीं आथे, लेकिन मोके लगत हे कि मैं अपन बात ला आपके सामने रख पाए हों। तो ये पोला तिहार आए वाला हे, ओकर बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद। और कांवड़ यात्रा भी चलत हे, जितना कांवड़िया हे ओमन ला भी बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद। इसी तरह का जल वर्षा होती रहे, सुंदर खेती किसानी लहलहाते रहे, फसल और भंडार हमर भरा रहे। तो इस तरीके से आज के साय सरकार के सुशासन में ये मंच से आप सब झन ला जोहार करत हों। मोला सुना, ओकर खातिर बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत बधाई। जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, हर हर महादेव। धन्यवाद बंधु। कतका सुंदर ढंग ले गोठ बात करिन हवय, अइसे लागत रहिस कि सुनते रहव, सुनते रहव। फेर वक्त के हे, ए दे पहिली राम जी ला बलाएन, तहाँ कौशल्या जी ला बलाए हन। ये भी एक मणिकांचन संयोग हे। अब हमर भाजपा अध्यक्ष आदरणीय किरण सिंह देव जी ला हम सादर आमंत्रित करत हन। बोलिए भारत माता की। सभी लोग बोलेंगे तो अच्छा लगेगा। भारत माता की जयकारा का नारा तो लगना ही चाहिए और बड़ी जोश से लगना चाहिए। हम सबकी माता है। बोलिए भारत माता की, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। बहुत बहुत धन्यवाद। आज का यह विशेष आयोजन हमारे छत्तीसगढ़ के और बहुत ही पारंपरिक प्रमुख त्योहारों में से एक हरेली के अवसर पर आदरणीय हमारे प्रदेश के मुखिया मुख्यमंत्री आदरणीय विष्णुदेव साय जी, मंच पर विराजमान आदरणीय भाभी जी, अभी-अभी बहुत अच्छे से उद्बोधन आप सभी ने सुना उनका, और छत्तीसगढ़ में लगातार 15 वर्षों तक और मुख्यमंत्री के दृष्टि से हो और वर्तमान में भी विधानसभा अध्यक्ष के दृष्टि से हो, हम लोग पूरे छत्तीसगढ़ में आपका एक और नाम बहुत प्रचलित रहा है, चाउर वाले बाबा के नाम से। आदरणीय डॉक्टर रमन सिंह जी, हमारे उप मुख्यमंत्री आदरणीय विजय शर्मा जी, वरिष्ठ मंत्री आदरणीय रामविचार जी नेताम, हमारे आदरणीय पूर्व प्रदेश के महामंत्री संगठन और हम सबको लंबे समय तक संगठन के कामों में और तमाम प्रकार से और एक तरीके से तैयार करने की दृष्टि से लंबे समय तक आदरणीय भाई साहब राम प्रताप सिंह जी, आचार्यगण हमारे महाराज राजीव लोचन जी और राकेश जी महाराज, अभिनंदन आपको, प्रणाम। हमारे अनुज जी बैठे हैं मंच पर, विधायकगण सभी, हमारे गजेंद्र यादव जी, सभी मोतीलाल साहू जी और सभी हमारे सम्माननीय विधायकगण, मंचस्थ अतिथिगण, सामने सभी भारतीय जनता पार्टी के प्रदेश के पदाधिकारी, हमारे जिला के अध्यक्षगण, सभी ज्येष्ठ और श्रेष्ठ सभी नागरिक बंधु भी बड़ी संख्या में यहाँ पर हैं और हमारे प्रेस और इलेक्ट्रॉनिक मीडिया के सभी पत्रकार बंधुओं, बहुत संक्षिप्त में और बहुत ही महत्वपूर्ण आयोजन हरेली का और भारतीय जनता पार्टी परिवार की ओर से, भारतीय जनता पार्टी के प्रत्येक कार्यकर्ता की ओर से, पदाधिकारियों के ओर से पूरे छत्तीसगढ़ वासियों को इस पावन पवित्र हरेली त्योहार की बहुत बहुत बधाई, ढेर सारी शुभकामनाएं। साथ ही श्रावण मास का पवित्र महीना, भगवान भोलेनाथ को स्मरण, उनका बहुत ही पसंदीदा यह मास, उसकी भी बहुत बहुत शुभकामनाएं। और किसानों को लेकर दो लाइन जरूर बोलना चाहूंगा मैं, आदरणीय प्रधानमंत्री जी और आदरणीय मुख्यमंत्री जी का। सुशासन, इसका लाभ इस हरेली के दिन छत्तीसगढ़ महतारी से मेरी प्रार्थना है कि जिस तरीके से दिन रात किसानों को लेकर, कृषि को क्षेत्र को लेकर और उसके उन्नति, उसके विकास के लिए अनंत संभावनाएं, अनंत प्रकार की योजनाएं बनाकर चल रहे हैं, सभी को इसका जो लाभ मिल रहा है वह लंबे समय तक मिलता रहे, ऐसी मैं शुभकामनाएं देता हूं। और आदरणीय मुख्यमंत्री जी को बहुत ही बहुत बधाई भी, धन्यवाद भी कि इस महत्वपूर्ण दिवस को, इस पवित्र पावन त्योहार को आज के दिवस में हम सभी को यहाँ पर आपके बीच आकर इस त्योहार को मनाकर और बहुत ही यादगार आपने बना दिया है ये क्षण। मैं सभी लोगों को धन्यवाद ज्ञापित करते हुए पुनः इस पवित्र त्योहार की मैं क्या गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा बधाई, दोनों हाथ जोड़ के आप सभी का अभिवादन करते हुए अपने शब्द, अपने वाणी को यहीं विराम देता हूं। किसान मन के समृद्धि ल लेके जब किसान मन के जीत होही, विजय होही, त सबके विजय होही। त एक झन विजय बइठे हवंय ए मेर, हमर डिप्टी सीएम आदरणीय विजय शर्मा जी ला सादर आमंत्रित करत हंव अपन उद्बोधन बर। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। मैं जतका सोचे रहेंव, तेला भाभी जी बोल दिस पूरा ला। अब बाँचे नहीं हे कुछ बोले बर। ये विष्णुदेव भैया अउ हरेली के तिहार जी, विष्णुदेव भैया अउ हरेली के तिहार जी, 31 सोम धान अउ महतारी वंदन के उपहार जी। आज ये तिहार म मैं हा आप सब झन ला हृदय से बधाई देवत हौं, शुभकामना देवत हौं। मंच म विराजमान हमर मुखिया माननीय विष्णुदेव साय जी, किसानन के उन्नति बर प्रतिबद्ध रथे भैया, चाहे वो 2 साल के बोनस के बात होवय तुरंते, चाहे वो ह 31 सोम धान होय तेन तुरंते, चाहे वो लगातार पूरा एक किस्त म सब पैसा दे के बात हे तेन तुरंते, देरी नहीं करें काहीं चीज म। किसान के विषय आइस तहाँ फट ले पूरा काम ला करइया अइसे आदरणीय विष्णुदेव साय जी मंच म विराजमान हे। मोर तरफ से उनला बहुत सारा हृदय से शुभकामना, हृदय से बधाई आज हरेली तिहार के दिन म। आप अइसनहा देश के, प्रदेश के जनता के, किसानन के सेवा आप करत रहव। आदरणीय भाभी जी मंच म विराजमान हे और सबसे खुशी के बात हे कि हमर मुखिया, हमर सब झन के नेता और हमर विधानसभा में हम सबके मार्गदर्शक, चाउर वाले बाबा अइसन हम जेन ला कहन, तेन हमर माननीय डॉक्टर रमन सिंह जी मंच म विराजमान हे। सब्बे झन बर एक बार आप मन जोरदार ताली बजा के स्वागत अभिनंदन कर देतेव भैया। मंच म विराजमान सबे मुखिया मन, आदरणीय बृजमोहन भैया, आदरणीय राम प्रताप भैया, आदरणीय महाराज राजीव लोचन महाराज जी, आदरणीय राकेश महाराज जी, हमर गजेन भैया, हमर विधायक महोदय, हमर माननीय किरण देव भैया, माननीय प्रदेश के अध्यक्ष महोदय, हमर रामविचार नेताम भैया, माननीय मंत्री महोदय, हमर अनुज भैया, हमर संपत भैया, हमर मोतीलाल भैया और सबे संगी संगवारी आज जब यहाँ विराजे हैं, अधिकारीगण विराजे हैं, पत्रकारगण विराजे हैं, सब झन ला हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो भैया हो। बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा कहा, ज्यादा समझना के तर्ज में थोड़ा कन बोलिन, लेकिन उम्दा बोलिन। अउ बहुत गर्व के बात हे कि आज हरेली के बेरा में माननीय हमर बृजमोहन भैया जी उपस्थित हें। हम उनकर स्वागत करे बर हमर संस्कृति विभाग के संचालक महोदय से आग्रह करबो। अउ जइसे कि मैं कहत रहेंव, एमे राम भी हे, विष्णु भी हे, कौशल्या भी हे, त वो दे एक झन बाँचे रहिस बृजमोहन, ओहू आ गिस। तब विजय तो होबे करही, किरण हमर फैलबे करही। अब अइसन बेरा में आदरणीय बृजमोहन भैया आए हैं, तो उंखरे से हम आग्रह करबो कि अपन शुभकामना के अभिव्यक्ति ला देवंय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। हमर छत्तीसगढ़ महतारी भी हरियर साड़ी में हे। अउ हमर छत्तीसगढ़ में जोन त्योहार के शुरुआत होथे, वो हरेली त्योहार से होथे। अब अइसे मान लो कि आने वाला 4 महीना हमर पूरा छत्तीसगढ़ अउ देश भर में अब तीजा त्योहार एकर चलही। अउ माननीय मुख्यमंत्री जी ये त्योहार के शुरुआत अपन घर से करत हे, तो अइसे विष्णुदेव साय जी के जोरदार ताली बजा के स्वागत करो, अभिनंदन करो। हमर विधानसभा के अध्यक्ष, पूर्व मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर रमन सिंह जी, वो ह पूरा छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़िया संस्कृति ला, छत्तीसगढ़ी जतेक नाच गाना, मादर के थाप हे, ओला आगे बढ़ाइस। अइसे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह जी के ताली बजा के स्वागत करो, अभिनंदन करो। हमर उप मुख्यमंत्री विजय शर्मा जी, जोन जब्बर छत्तीसगढ़िया हे, हमर भाभी जी बइठे हे, वो तो छत्तीसगढ़ महतारी जइसन दिखत हे। हमर प्रदेश के अध्यक्ष हे किरण देव जी, हमर रामविचार नेताम जी हे, जोन हमर पूरा सरगुजा में छत्तीसगढ़ी संस्कृति ला बगराए काम करत हे, अइसे रामविचार नेताम जी। अउ एक हमर बीच में उपस्थित हे, नेता भी हे अउ अभिनेता भी हे, जोन छत्तीसगढ़ी महतारी के गीत अउ गाना ला गा के पूरा देश में नाम रोशन करे हे, अइसे अनुज शर्मा जी, हमर संपत अग्रवाल जी, हमर मोतीलाल साहू जी, हमर दुरुग के विधायक यादव जी, हमर छत्तीसगढ़िया संस्कृति ला बचाए बर, जोन पूरा देश में छत्तीसगढ़ी संस्कृति के अउ भगवा कपड़ा पहिन के पूरा प्रचार करत हे, अइसे राजीव लोचन महाराज जी ला मैं प्रणाम करत हौं, राकेश महाराज जी ला प्रणाम करत हौं। अउ हमर राम प्रताप जी बइठे हे, जोन लंबा समय तक छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे हे, अउ सबो हमर छत्तीसगढ़ के दाई महतारी, सियान, नौजवान, लइका, नोनी, बाबू, अउ सबो कार्यकर्ता मन ला हरेली के बहुत बहुत बधाई अउ बहुत बहुत शुभकामनाएं। हमर सबके संकल्प हे कि छत्तीसगढ़ महतारी जोन हे, ओला वैभव के शिखर पे पहुंचाना हे। ये हरेली पे हमन मन संकल्प लेन। हरा रंग के मतलब का हे? कि सबके जीवन में हमेशा हरा भरा रहे अउ छत्तीसगढ़ महतारी के गोद में पूरा छत्तीसगढ़ के जन जन ला हरा भरा करे बर हमर यहाँ अच्छा खेती होथे, हमर यहाँ अच्छा खदान हे, हमर यहाँ पानी अच्छा गिरथे, हमर यहाँ नदी नाला के कमी नइ हे, तो छत्तीसगढ़ ला हरियर बनाए के सबो जन संकल्प लेव। हरियाली के अवसर पर ही मोर बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। बोलो हरेली माता की जय। जय श्री राम। आदरणीय बृजमोहन भैया अपन बात ला हमर पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह सर से शुरू करे रहिस। सही म जतका उंखर हाइट हे, तइसने से भी ज्यादा हाइट म छत्तीसगढ़ ला पहुंचाइन हमर पूर्व मुख्यमंत्री जी। आज भी उंकर श्रद्धा हमर छत्तीसगढ़ म लगे हवय। उंखरे पीरियड म बिजली जीरो पावर कट ले होके कहाँ ले कहाँ दूसर स्टेट ल मिले लगिस। हम ए बेरा में उंखर से आशीर्वाद के आकांक्षी हन। सादर आमंत्रित करत हों हमर विधानसभा अध्यक्ष महोदय ला। सभी छत्तीसगढ़ वासी मन ला, यहाँ उपस्थित सभी हमर वरिष्ठ नेता मन ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, बहुत बहुत शुभकामना। आज माननीय मुख्यमंत्री जी के निवास में बहुत ही उत्साह के साथ, और ये उत्साह सिर्फ मुख्यमंत्री निवास में नहीं है, छत्तीसगढ़ के गांव-गांव में खुशहाली है। जब ले सावन लगे हे, विष्णु के राज में लगातार बारिश होके किसान मन के जी तर हो गए हे। ये राजा के पहला लक्षण, नेतृत्व के पहला हमर लक्षण हे कि जेकर मन साफ होथे, जेकर इच्छा शक्ति बने रहिथे, ओला भगवान ह पूरा पूरा आशीर्वाद दुनों हाथ से देथे। अब विष्णु जी ला पूरा आशीर्वाद मिले हे। ये बात ला मैं ये कारण कहत हूँ कि आज हरेली के उत्साह दुगुना काबर होगे। अरे, 3100 रुपये में धान, 21 क्विंटल धान खरीदी, 2 साल के बोनस, 70 लाख बहिनी मन ला महतारी वंदन योजना, 6 महीना में वो चमत्कार कर दे हे, जेन 25, 20-20 साल में नहीं कर सके, वो 6 महीना में काम करने वाला मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी आज बैठे हमारे बीच। पूरा देश में चर्चा है कि छत्तीसगढ़ के किसान के जीवन में यदि परिवर्तन आवत हे, एक नया उत्साह आवत हे, तो विष्णुदेव साय जी के नेतृत्व में छत्तीसगढ़ की अउ हरेली के तिहार, नांगर के पूजा करत हन, लक्ष्मी के पूजा करत हन, और किसान खेती के किसानी से मुक्त होके ये आने वाले 4 महीना में वो फसल लहलहात बढ़त हुए देखही, ओकर जीवन में खुशहाली आही। और हरेली के त्योहार के अवसर में आप सब ला बहुत बहुत शुभकामना। आज मंच में हमर मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी विराजमान हे, माननीय श्रीमती कौशल्या देवी जी, प्रदेश के अध्यक्ष किरण देव जी, उप मुख्यमंत्री विजय शर्मा जी, वरिष्ठ नेता राम प्रताप जी, हमर रायपुर के सांसद वरिष्ठ नेता बृजमोहन अग्रवाल जी, राष्ट्रीय उपाध्यक्ष सुश्री लता उसेंडी जी, कृषि के हमर और वरिष्ठ मंत्री रामविचार नेताम जी, विधायक अनुज जी, संपत अग्रवाल विधायक, मोतीलाल जी, गजेंद्र यादव जी, आज ये मंच में राजीव लोचन महाराज के भी आशीर्वाद मिले हे, ओखर भी मैं स्वागत करत हूँ, आचार्य राकेश जी के और सभी पदाधिकारी। आज तो सिर्फ और सिर्फ ये शुभ अवसर में जब हमन छत्तीसगढ़ के खुशहाली के कल्पना और सपना ला देखथन, ओखर शुरुआत हमर छत्तीसगढ़ में नया सिरा से हो गए। और एक चमत्कार कि छत्तीसगढ़ में विष्णुदेव के सरकार और दिल्ली में नरेंद्र मोदी के डबल इंजन के सरकार, ये दोनों चमत्कार आने वाले करही समय में। और ये हरेली तिहार के जम्मो झन ला गाड़ा गाड़ा बधाई, बहुत बहुत शुभकामना। हमर बर हर्ष के बात हे, आरंग के विधायक आदरणीय खुशवंत सिंह शाह जी मंच म हवंय, उंखर स्वागत करे के आग्रह करथन संस्कृति विभाग के संचालक विवेक आचार्य जी से। अउ संगवारी हो, जैसे कि मैं पहिलीच कहे रहेंव कि अभी देवसैनी चलत हे, भगवान विष्णु क्षीर सागर म विराजमान हे, विश्राम करत हे, अइसे किथें। लेकिन अपन प्रतिनिधि के रूप में हमर भेजे हवय हमर माई सियान ला, जैसे कि हमर पूर्व मुख्यमंत्री जी भी कहे हवय कि दुनों हाथ भर भर भगवान उनला आशीर्वाद देहे हे। आओ सुनबो उंखर मन के विचार, का कहत हें आज हरेली तिहार में माननीय मुख्यमंत्री जी विष्णुदेव साय जी। बोलिए भारत माता की, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आज मुख्यमंत्री निवास में आयोजित आज के हरेली महोत्सव में हमर बीच में मंच में विराजमान हमर प्रदेश के तीन बार के मुख्यमंत्री, वर्तमान में विधानसभा के अध्यक्ष और जोन हर छत्तीसगढ़ प्रदेश ला अपन 15 साल के कार्यकाल में हर क्षेत्र में विकास के काम करिन, सड़क, बिजली, पानी, शिक्षा, चिकित्सा, हर क्षेत्र में आगे बढ़ाइन। और छत्तीसगढ़ में जो भूखमरी होत रहिस, वो भूखमरी ला भी भगाइन। और चाउर वाले बाबा के नाम से विख्यात होइन, ऐसे आदरणीय डॉक्टर रमन सिंह जी, हमर प्रदेश के यशस्वी अध्यक्ष और जगदलपुर के विधायक श्री किरण देव जी, हमर सरकार के डिप्टी सीएम श्री विजय शर्मा जी, हमर सरकार के कृषि मंत्री आदरणीय श्री रामविचार नेताम जी, हमर रायपुर के लोकप्रिय सांसद बृजमोहन अग्रवाल जी, डॉक्टर राम प्रताप सिंह जी, बहुत झन कम जानत हें, अब डॉक्टर हो गिन हे ना। डॉक्टर के मानक उपाधि भाई साहब ला मिलिस हे। हमर विधायकगण आदरणीय मोतीलाल साहू जी, अनुज शर्मा जी, गजेंद्र यादव जी, संपत अग्रवाल जी, गुरु खुशवंत साहेब जी, हमर पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष और विधायक लता उसेंडी जी, पूज्य राजीव लोचन जी महाराज, पूज्य स्वामी आचार्य राकेश जी, रामू रोहरा जी, नंदन जी और सबो हमर पार्टी के वरिष्ठ नेतागण, हमर पूर्व विधायकगण, हमर संस्कृति विभाग, कृषि विभाग के सबो अधिकारी कर्मचारी मन और भी विभाग से आइन होही ऐसे सभी अधिकारी कर्मचारी मन, हमर देवतुल्य कार्यकर्ता भाई बहिनी मन और हमर मीडिया के साथी भाई मन, सबकर ले पहली आप मन हमर ये हरेली त्योहार के नेवता ला स्वीकार करके यहाँ आए हो, ओकर ले आप सबके बहुत बहुत मैं धन्यवाद करत हूँ, आप मन के आभार व्यक्त करत हूँ। और आज आप सबला हरेली त्योहार के बहुत बहुत बधाई देवत हूँ, बहुत बहुत शुभकामना देवत हूँ। और पूरे छत्तीसगढ़ के हमर दाई ददा, सिवान जवान, संगवारी, सबो झन ला भी ये हरेली त्योहार के मैं बहुत बहुत बधाई और शुभकामना देवत हूँ। आज हमें विधिवत यहाँ हरेली त्योहार के अवसर में देवाधिदेव महादेव के पूजा अर्चना करे हन। हमर किसान मन के जो संयंत्र होथे, नांगर, जुआट, ये सब के भी हमन विधिवत पूजा करे हन। और देवाधिदेव महादेव से ये प्रार्थना करे हन कि हमर छत्तीसगढ़ में ओमन के आशीर्वाद हमन ला बराबर मिलते रहे, हमर छत्तीसगढ़ में खुशहाली हो, हमर छत्तीसगढ़ के सबकर जीवन में सुख समृद्धि आए, वर्षा पानी ठीक से हो, अनाज के उपज ठीक से हो, सबके घर में सुख समृद्धि हो, कोनो भी तरह के दुख तकलीफ मत हो, कोई तरह के रोग वगैरह से भगवान रक्षा करें। ऐसे आज हमन प्रथम हरेली के त्योहार में पूजा अर्चना करके भगवान से प्रार्थना करे हन, गौ माता के भी पूजा अर्चना करे हन और ओमन से भी आशीर्वाद मांगे हन। और हमर वक्ता मन बताइन हे, और ये हरेली के त्योहार मुख्य रूप से किसान मन के त्योहार हे। हमर ये छत्तीसगढ़ धान के कटोरा कहलाथे। आज ज्यादातर 70-80% हमर यहाँ के आबादी के मुख्य पेशा खेती हे, और खेती बर, किसान मन बर का का हमर सरकार और पूर्ववर्ती सरकार करिन हे, सबला हमर वक्ता मन बताइन हे। वास्तव में हमर के सरकार, वो चाहे अटल बिहारी वाजपेयी जी के सरकार हो, नरेंद्र मोदी जी के सरकार हो, चाहे डॉक्टर साहब के भी 15 साल के सरकार रहिस, या आज भी हमर 6-7 महीना से सरकार चलत हे, तो मैं समझत हूँ कि आजादी के 75 साल में हमन कम समय सरकार में रहे हन, लेकिन किसान मन बर ज्यादा चिंता करे हन। चाहे वो फसल बीमा योजना के सरलीकरण हो, अटल बिहारी वाजपेयी के समय में होय रहिस, हमर किसान मन ला पूंजी मुहैया कराए के दृष्टि से किसान क्रेडिट कार्ड, एकर भी व्यवस्था हमर पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी देहे रहिन। हमर नरेंद्र मोदी जी प्रधानमंत्री होइन तो आज कृषि मंत्रालय के नामे बदल के कृषक कल्याण मंत्रालय कर दिन, और कृषक सम्मान निधि से लेकर प्रधानमंत्री सिंचाई योजना, ये सब के माध्यम से किसान मन ला फायदा दिलात हे। हमर डॉक्टर रमन सिंह जी 15 साल मुख्यमंत्री रहिन, तो पूरे प्रदेश में सिंचाई के प्रतिशत बहुत बाढ़िस और किसान मन के धान के खरीदी अच्छा से होइस। आज सोसाइटी बैंक में कितना परसेंट ब्याज लागत रहिस हे? 14 परसेंट, 16 परसेंट ब्याज लागत रहिस हे, वो सब ला कम करते करते 0 परसेंट में लाके खड़ा कर दिन। और आज भी हमन 21 क्विंटल धान प्रति एकड़, 3100 रुपया प्रति क्विंटल के दाम, ये सब करत हन। तो ऐसा हमन कह सकत हन कि जब जब हमन सरकार में आथन, तो किसान मन के हमन चिंता करथन। तो आज ये समय ज्यादा भाषणबाजी के नहीं है, एकर बाद में शायद नाचा गाना भी होही, तो सबला हमन ला देखना है। और इसीलिए मतलब फिर से मैं एक बार आप सबला, पूरे छत्तीसगढ़ के हमर दाई ददा, सियान जवान, संगवारी मन ला, हमर सबो यहाँ आज आप मन आए हा मेहमान, सबला फिर से एक बार हरेली त्योहार के बहुत बहुत बधाई, शुभकामना देते हुए, और भगवान देवाधिदेव महादेव, सावन के महीना भी चलत हे, और माता पार्वती के, वो सबके आशीर्वाद छत्तीसगढ़ में हमेशा बना रहे, छत्तीसगढ़ में खुशहाली हो, छत्तीसगढ़ में सुख समृद्धि हो। यही मैं आज भगवान से प्रार्थना करते हुए, आप मन हमर न्योता ला स्वीकार करके आज ये त्योहार मनाए बर आव, ओकर ले आप मन ला फिर से एक बार धन्यवाद देते हुए मैं अपन बात ला अंत करत हूँ। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, भारत माता की, भारत माता की। अउ एक ठन सूचना देना चाहत हें आदरणीय विजय शर्मा जी, उनला आमंत्रित करत हों अउ संस्कृति विभाग के सचिव हमर संचालक महोदय से आग्रह करत हों, मंत्री टंकराम जी के स्वागत करें। आदरणीय विजय शर्मा जी। कल सावन सोमवार हवे और कवर्धा जिला में भोरमदेव महाराज में कांवड़िया मन बहुत झन आथे, हजारों के संख्या में कल रइहीं। और बहुत प्रसन्नता के बात ये है कि जेन कवर्धा में सनातनी मानबिंदु के अपमान होए रहिस हे, वही सनातनी परंपरा ला पुनर्स्थापित करे बर कल हमर मुखिया माननीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी सुबह 7 बजे हेलीकॉप्टर के माध्यम से पूरा सबे कांवरिया ऊपर पुष्प वर्षा कल करही। उहां भोरमदेव में सुबह 7 बजे के समय है। आपो मन के माध्यम से सब प्रचार होतिस। बहुत बहुत धन्यवाद। अउ अइसे होथे संगवारी हो, पहुना आए रथे ते मन ल भेंट देके हमन माननीय हमर संचालक महोदय से संस्कृति विभाग के, हमर राजीव लोचन जी महाराज, हमर मुख्यमंत्री जी अउ हमर महतारी कौशल्या जी से आग्रह करबो, हमर राजीव लोचन जी महाराज, हमर रमेश महाराज जी अउ जतका अतिथि मन हें, सब झन ला रामचरित्र मानस के किताब ला समर्पित करें, भेंट देवें, चिन्हा एक स्वरूप। अउ एकर बाद माननीय मुख्यमंत्री जी किहिस हे कि नाचा गाना भी है, खाना भी है संगवारी हो, ठेठरी खुरमी, चीला, गुरहा भजिया, त सब ला खा के जाहू, नाचा गम्मत के मजा लूहू। हमर जम्मो अतिथि मन ला माननीय मुख्यमंत्री जी अउ हमर दीदी कौशल्या जी अपन हाथ से सब्बो झन ला रामचरित्र मानस के किताब भेंट करत हवंय हरेली के पावन परब म। अउ नृत्य गीत करोइया कलाकार मन अब तैयार रहो भाई हो। बड़ा सुंदर ढंग से राउत नाचा दयालू राम साहू जी करे हवंय। एमेर जतका कृषि के औजार हे ते ओकरे एकत्रित दयालू राम यादव जी, दयालू राम यादव जी के अद्भुत मेहनत कल्पना अभी राउत नाचा प्रस्तुति करही। कर्मा नृत्य लीलाधर साहू जी, गेड़ी सुरेंद्र शौरी जी अउ पारंपरिक खेल चलत अउ संगवारी हो, पहली मुख्यमंत्री जी किसान मन ला किसान समृद्धि योजना के तहत ट्रैक्टर के वितरण करही, ओकर चाबी संकेत स्वरूप, तेकर बाद नृत्य गीत होही। पारंपरिक खेल के एमेर प्रस्तुति आदरणीय पीताम्बर पटेल जी अउ उनकर टीम ह करिस हे। सौनाही रामायण, जय माँ दंतेश्वरी महिला मानस मंडली। पूर्णिमा साहू जी अभी आपके सामने प्रस्तुत करही पहली घांव सौनाही रामायण, सौनाही झूला, एमेर आयोजन किए गए हे। आप सब झन मजा लेहू। खाए पिए के तको बढ़िया प्रबंध हे। गढ़ कलेवा के नाव ला तो जानते हो आप मन, त ओकरो व्यवस्था हे। भरपूर आनंद लेके जाहू, आग्रह हे। अभी माननीय मुख्यमंत्री जी पहली मुख्यमंत्री निवास के बाहर किसान मन ला ट्रैक्टर के चाबी सौंपही, उन्नति, उत्थान, प्रगति के कामना के साथ। तेकर बर फेर इही मेर आही, इही मेर नृत्य अउ गीत के प्रस्तुति होही, मजा ला लेबो सबो झन। अउ वापस इही मेर अभी नृत्य अउ गीत बर आवत हें हमर मुख्यमंत्री निवास के बाहिर म पहली ट्रैक्टर, ओकर अउ कई कृषि उपकरण के हितग्राही मन ल माननीय मुख्यमंत्री जी चाबी भेंट करही, कागज भेंट करही, जोन विकास अउ उन्नति बर आवश्यक हे। तहाँ ले इही मेर फेर नृत्य अउ गीत के सिलसिला चलही। कोई गलती नहीं होती। प्रारंभ में योजना नहीं बने के कारण होता है। चलो, ठीक है, ठीक है। कॉर्पोरेट की बधाई हो भाई साहब। मैं समझ गया था। दिल्ली में है। जगन्नाथपुरी गया था। 12 साल हो गए। ए दे गाजा बाजा के साथ फेर हमर पारंपरिक लोकगीत नृत्य हमर उल्लास ल दुगना करे बर शुरू हो गए हे। आप सबसे आग्रह हे, मजा लेके जाहू। अउ संगवारी हो, बाहर माननीय मुख्यमंत्री जी जावत हें। कृषि उपकरण, खेती किसानी के उन्नत औजार हे, तेला वितरण करही माननीय मुख्यमंत्री जी। त अभी सबले पहिली तो बाहिर हाँ, बहन जी, साइड हो जाइए। अभी इही मेर वापस आही माननीय मुख्यमंत्री जी। आप सब झन ला मौका लगही, कार्यक्रम ला अभी थोड़ा चलन देव, आग्रह हे। विकास सोसाइटी, अग्रोहा में। विजय कुमार मिश्रा जी। विजय कुमार। विजय मिश्रा। हरेली छत्तीसगढ़ी शब्द है। इसका अर्थ हरियाली है। इस समय वर्षा होने से चारों ओर हरियाली छा जाती है। इसी दिन से छत्तीसगढ़ में लोक पर्व और त्योहार की शुरुआत होती है। और फिर इस साल तो महिला, किसान, जवान सब में गजब का उत्साह बना हुआ है अपने इस लोक पर्व को मनाने के लिए। और हो भी क्यों ना, माननीय मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय जी की सरकार ने महिलाओं को 1000 रुपए प्रति माह दे रही है, किसानों को 3100 रुपए प्रति क्विंटल धान की कीमत दी है, किसान सम्मान योजना से 6000 रुपए साल का दे रही है, बीज, खाद, कीटनाशक समेत सभी सुविधाएं सुशासन सरकार दे रही है। यही तो किसानों के लिए सौगात है, यही तो किसानों के लिए त्योहार मनाने का सबसे बड़ा अवसर है। इसीलिए तो इस बार किसान हरेली तिहार जोर शोर से मनाने के लिए इंतजार कर रहे हैं। सुशासन सरकार में किसानों का सब दिन तिहार ही तिहार। इस बार सुशासन सरकार के साथ मनाएंगे हरेली का तिहार। जय जोहार, आप सबला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हरेली हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार आय। ये तिहार ह हरियाली अउ किसान के मेहनत के प्रतीक आय। आवा हम सब मिलके परंपरा अउ संस्कृति के उत्सव ला मनावन, अपन धरती ला मिलजुल के संवारन। मोर बिनती हे कि सबो झन हरेली तिहार के दिन अपन अपन महतारी के नाव ले एक एक पेड़ जरूर लगावव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपन पूरा टीम के साथ दयालू राम यादव जी पारंपरिक राउत नाचा। आप सब देखत हव, नानकुन लइका हे, बड़े उमर के सियान मन तको हें इंखर ग्रुप म। जय जोहार, आप सबला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हरेली हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार आय। ये तिहार ह हरियाली अउ किसान के मेहनत के प्रतीक आय। आवा हम सब मिलके परंपरा अउ संस्कृति के उत्सव ला मनावन, अपन धरती ला मिलजुल के संवारन। मोर बिनती हे कि सबो झन हरेली तिहार के दिन अपन अपन महतारी के नाव ले एक एक पेड़ जरूर लगावव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हेलो, हेलो, आवाज बढ़ा दे धीरज भाई, आवाज बढ़ा, आवाज। जय जय सीताराम के भैया, अउ जय लक्ष्मण बलवान हो, जय हो राज सुग्री के भैया, कहा चले हनुमान हो। गावे गौंटिया गावे म लड़े भैया, अरे मेड़ो म लड़े किसान रे, राजनीति में विष्णु देव साय लड़े भैया, जीव रहा जाए रे। नेता नेता कहे भैया, अरे नेता गुनों के खान रे, नेता हवे विष्णु सरकार भैया की धर्म ध्वजा फहराए रे। रंग माते रंगीला भैया, अरे छापर माते गाय रे, हम तो मातन हरेली तिहार के उत्सव में भैया, शोभा बरनी न जाए रे। जियत ले नाम कमा ले विष्णु देव सरकार भैया। अरे प्रेम प्यार के नाता जोड़ के हो, एक दिन पंछी उड़ा जाही विष्णु देव सरकार भैया, हाड़ मांस ला छोड़ के हो। अरे गंगा बड़े गोदावरी रे भैया, भैया तीरथ बड़े केदारे, सबसे बड़े अयोध्या रे भैया, जहाँ राम लिए अवतारे। तरिया री नाना बनाना री नाना, पताल मुनगा मिर्चा बाटा। तरिया री नाना बनाना री नाना, पताल मुनगा मिर्चा बाटा। तुमन बने बने रास में काटा, पताल मुनगा मिर्चा बाटा। राधा बिचारी बड़ भागनी भैया। अरे कठिन तपस्या कीनो, तीन लोक के मालिक श्री कृष्ण को अपने बस कर लीनो। जियत ले नाम कमा ले खुशवंत भैया, अरे प्रेम प्यार के नाता जोड़ के हो, एक दिन पंछी उड़ा जाही खुशवंत भैया, हाड़ मांस ला छोड़ के हो। अभी आपके सामने दयालू राम यादव आरंग देवरी ग्राम ले आए रहिन हे, अउ आपके सामने राउत नृत्य के जोन बहुत ही मनमोहक नयनाभिराम नृत्य के प्रस्तुति कलरफुल ड्रेस के साथ दीन हवय। एहर हमन जानथन शौर्य, वीर और साहस के परिचय देवइया नृत्य आय। हाथ म डंडा लेके कौड़ी से सजे वस्त्र पहिनथें अउ कलगी जब नाचथें डंडा धर के, त कलगी ह भी झूमत रथे, लेकिन मूलतः शौर्य, साहस और वीरता के प्रतीक आय ये नृत्य हर। अब आपके सामने अगला क्रम म अउ संगवारी हो, अइसे कहिथे, खरबूजा को देखकर खरबूजा रंग बदलता है। ये देखो, नृत्य ला देखत हमर ये नृत्य प्रेमी मन संग म फोटो खिंचाए बर, खुदे नृत्य करे बर कतका सुंदर उतावला हे, उत्सुक हे। इही हमर तीज तिहार परब के संदेशा आय। अउ राउत नृत्य के बाद हम आपके सामने कर्मा नृत्य के प्रस्तुति देवत हन। कर्मा, कर्म के देवता की आराधना में किया जाने वाला नृत्य है कर्मा। अउ नृत्य के साथ-साथ कर्मा के देवता के तो आराधना करथें, लेकिन एमा श्रृंगार भी रिथे, मया दुलार भी रिथे। कर्मा के अलग-अलग रूप हमर छत्तीसगढ़ के अलग-अलग क्षेत्र म हमला देखे बर मिलथे। अउ अइसे कहिथे संगवारी हो, त कर्मा नृत्य के माध्यम से कर्म के देवता की आराधना में सतत, अनवरत, आजीवन कर्म करते रहने का संकल्प आज हम और आप लें। काबर कि कोनो बहुत सुंदर लिखे हावय कि झन छोड़व ग बूता ला जांगर के चलत ले, झन छोड़व ग बूता ला जांगर के चलत ले, तुंहर होही ग पुछारी जियत मरत ले। आओ देखबो। हेलो। हेलो। सानी सानी लगिया गा भया मोर चुबा बाडू चिके नायो। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडो चिकनायु। नमका गाड़ा ले, नमकी गाड़ा ले, साय साय डारे, ए करम दारिया। नमका गाड़ा ले, नमकी गाड़ा ले, साय साय डारे, ए करम दारिया। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडो चिकनायो। नमका गाड़ा ले, नमकी गाड़ा ले, साय साय डारे, ए करम दारिया। नमका गाड़ा ले, नमकी गाड़ा ले, साय साय डारे, ए करम दारिया। सुपुर कुदुर बाली, सुपुर कुदुर बाली, सुपुर कुदुर बाली, सुपुर कुदुर बाली, नी खेल तो लेका मन के, नी खेल तो लेका मन के, हाथे लाले, मुहे लाले, राम रतन मुक्ता बोले पोका गेली रे। रामा लाटा जमनाए रे, बसंडी का बसंडी ला जमनाए रे। रामा लाटा जमनाए रे, बसंडी ला बसंडी का जमनाए रे। सुपुर कुदुर बाली, सुपुर कुदुर बाली, सुपुर कुदुर बाली, सुपुर कुदुर बाली, नी खेल तो लेका मन के, नी खेल तो लेका मन, हाथे लाले, मुहे लाले, राम रतन मुक्ता बोले पोका गेली रे। हाथे लाले, मुहे लाले, राम रतन मुक्ता बोले पोका रे। रामा लाटा जमनाए रे, बसंडी ला बसंडी ला जमनाए रे। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडो चिकनायु। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडो चिकनायु। भला मैं बन जाऊं रे लमडूर नेके मैं बन जाऊं। भला मैं बन जाऊं रे लमडूर नेके मैं बन जाऊं। सावन महीना हो, ये मेघा बरस गे, मेघा बरस गे। सावन महीना हो, ये मेघा बरस गे, मेघा बरस। भादो म जाड़े जनाए रे, भला मैं बन जाऊं, भला बन जाऊं रे लमडूर नेके मैं बन जाऊं, भला मैं बन जाऊं रे लमडूर नेके मैं बन जाऊं। तारुक नानू नाना मोर नाना रे, बरसा बारी मा गोंदा फूल, हे नाना रे, बरसा बारी मा गोंदा फूल। तारुक नानू नाना मोर नाना रे, बरसा बारी मा गोंदा फूल, हे नाना रे, बरसा बारी मा गोंदा फूल। पैया ला खेलावे, खेलावे रे, बरसा बारी मा गोंदा फूल, खेलावे रे, बरसा बारी मा गोंदा फूल। पैया ला खेलावे, खेलावे रे, बरसा बारी मा गोंदा फूल, खेलावे रे, बरसा बारी मा गोंदा फूल। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे हे रे। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे रे। नहीं तो दिखे रुखवा राई, नहीं तो दिखे गांव भैया, नहीं तो दिखे गांव। नहीं तो दिखे रुखवा राई, नहीं तो दिखे गांव भैया, नहीं तो दिखे गांव। नहीं तो दिखे संग सहेली, काकर संग मा जांव, डारा लोर गे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे रे। हाय डारा लोर गे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे रे। धतूरा के बेड़े पत्ता टोरो नहीं तो जाए भैया, टोरो नहीं तो जाए। धतूरा के बेड़े पत्ता टोरो नहीं तो जाए भैया, टोरो नहीं तो जाए। बालापन के दोस्ती ला तोड़ो नहीं तो जाए, डारा लोर गे राम। बैठिन हे चिरैया डारा लोर गे रे। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे रे। हाय डारा लोर गे हे राम, बैठिन हे चिरैया डारा लोर गे रे। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो, सन्ना ना रे नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना रे नन्ना मोर नन्ना हो लले, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना, सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडुल चिकना यो। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडुल चिकना यो। नमका गाड़ा ले, नमकी गाड़ा ले, साय साय डारी, ए करम डारी आय। नमका गाड़ा ले, नमकी गाड़ा ले, साय साय डारी, ए करम डारी आय। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडू चिकना यो। सानिम सानिम लगिया गा भया मोर चुबा बाडू चिकना यो। बोलो छत्तीसगढ़ महतारी की। कतका सुंदर झांझ, मंजीरा, मांदर, संगवारी हो, ये सब हमर दुर्लभ वाद्य हे। लेकिन आज ए मेर छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर, महत्वपूर्ण जगह, माननीय मुख्यमंत्री जी के निवास, ये साक्षी बनिस हे कि हमर सरकार विष्णु जी के सुशासन म संवरत हे छत्तीसगढ़। अउ अब आपके सामने गेड़ी नृत्य के प्रस्तुति करबो, अउ ओकर बाद, जी सर। अउ अभी अभी आपके सामने, अब आज चूंकि हरेली तिहार हे, अउ हरेली अउ गेड़ी के जोड़ी अइसने रहिथे, जइसे दाई दीदी बहिनी मन संग करधन, पैरी, नांगमोरी, रुपया के रहिथे। त गहना के स्वरूप 2 मिनट के लिए साय साय पे चले कर सरगुजा ला। हो गया क्या? गेड़ी नृत्य बर आमंत्रित करत हूँ कलाकार मन ला। सिहावा से आए हैं गेड़ी नृत्य करोइया, आमंत्रित हैं। समय ला देखते हुए क्रम ला ध्यान रखो भाई हो। माननीय मुख्यमंत्री जी अउ दीदी कौशल्या अउ हमर पूरा मंत्रिमंडल के टीम, हमर जनप्रतिनिधि फेर इही मेर आ चुके हैं रंग झाझर मताए बर। त आवा देखबो गेड़ी नृत्य ला, मजा लेबो हरेली तिहार के। एमन के टीम में एक ठन बड़ा सुंदर वाद्य हे मोहरी। मोहरी तको नंदावत हे। ताल पतरी के पन्ना म ओला बजाए जाथे मोहरी ल, पानी म फुलोए जाथे, अउ ताल के जोन पत्ती रहिथे ताल, ओकरे से बाजथे मोहरी ह। त आओ सुनबो आज। ये अभी आप मन के आगू म गेड़ी नृत्य के प्रस्तुति देखे हो, कतका सुंदर मोहरी ल बजात रहिस, मोहरी नंदावत वाद्य हे, लेकिन हमर संस्कृति विभाग के कोशिश हे, हमर माई सियान के कोशिश हे, कोनो संस्कृति ह झन नंदावय। ये मोहरी ल, ताल के पतड़ी ल पानी म भिगो के रखथे, तब बाजथे। ये ह बहुत ही दुर्लभ वाद्य हे। अब आपके सामने धरमजयगढ़ ले आए हमर टीम हर कर्मा नृत्य के प्रस्तुति करही। अउ मैं जैसे कि बताए रहे हूँ, कर्म की देवता की आराधना में किया जाने वाला नृत्य है कर्मा। कर्मा के विविध रूप होते हैं, उसमें श्रृंगार भी होता है, पूजा आराधना भी होती है, अउ संदेश देथे कर्म ला करत रहना चाहिए आदमी ला। त जब हमर हरेली तिहार, जे ह नांगर अउ जांगर के तिहार हे, त आओ देखबो अइसन बेरा में कर्म की देवता की आराधना में किया जाने वाला नृत्य कर्मा। ये जोन बड़े-बड़े बाजा धरे हें, तेला झांझ किथें। एहू अब कब देखे बर मिलथे? मांदर बाजत हवय, अउ ओती निशान। अउ हरियाली मनात हन हरेली, त सवनाही रामायण गांव-गांव म होथे, एहू ह नंदावत जात हे। लेकिन मैं जइसे कि कहे हंव, आप जगह-जगह देखत हव, विष्णु संग सुशासन। सुशासन मतलब का होथे जी? अनुशासित रहना, कोनो भी चीज ला विधिवत उचित ढंग से करना। अइसन म, हाँ सर, त आज हमर संस्कृति विभाग ह अइसने चीज ल देखाइस हे, काबर कि हरेली म मैं कई घ केहेंव कि एग्रीकल्चर माने ओकर साथ एग्री भी जुड़े अउ कल्चर भी जुड़े, माने कृषि के संग संस्कृति। त आज हमर कृषि विभाग हर भी उम्दा काम करिस, संस्कृति विभाग, हमर विवेक आचार्य सर खड़े, हमर विष्णुदेव साय जी, अउ दीदी कहाँ नंदा गे? आज राम भी हे, विष्णु भी हे, कौशल्या भी हे। अच्छा, दीदी बइठे हे। त चला, सवनाही रामायण के आनंद लेबो। मैं ज्यादा देर दार भात में मुसरचंद नी बनांव। आव, आप ला सीधा माइक सौंपत हंव। टाइम 10-15 मिनट लगही सर। 10 मिनट के हे जी, 10 मिनट के जी। हालांकि राम के गाथा ला तो अनादिकाल नी पूरा कर सकन सर, फेर समय ला देखते हुए दीदी हो। श्री राम। श्री राम। श्री राम, श्री राम, श्री राम। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय, दंतेश्वरी मैया की जय, वेद माता गायत्री की जय। ॐ आतुवरि देवी त्र्यक्षरे ब्रह्मवादिनी गायत्री च छन्दसामिमातः ब्रह्मयोनि नमोऽस्तु ते। मातृवंदना के साथ। लागी रे लगन ओ माँ, लागी रे लगन ओ माँ, एक तेरे नाम की। लागी रे लगन ओ माँ, एक तेरे नाम की। लागी रे लगन ओ माँ, एक तेरे नाम की। एक तेरे नाम की माँ, एक तेरे नाम की माँ, एक तेरे नाम की। लागी रे लगन ओ माँ, एक तेरे नाम की। लागी रे लगन ओ माँ, एक तेरे नाम की। भवसागर में भटकी भटकी थकी जीव आत्मा। भवसागर में भटकी भटकी थकी जीव आत्मा। ज्ञान का दीप जला दो, मिले परमात्मा। ज्ञान का दीप जला दो, मिले परमात्मा। रसानां च छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां हीना न पश्यन्ति सिद्धाः शान्तं निश्चितमक्षरम्। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुपति विमल जसु जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। सभी संतों के श्री चरणों में शत शत नमन। समय अभाव। मानस प्रेमी संतजन, रामचरित मानस सारद शेष महेश विधि आगम निगम पुराण वेद नेति नेति कहि जास गुण वेद न पावही पार। तो मैं एकर का पार पा सकथंव? अइसे ते रामचरित मानस में संत मन कथे कि रामचरित मानस रत्नाकर समुद्र रे कहाँ तक, तो जिसकी नजर जहाँ तक है वहीं तक। तो महूँ अपन नजरिया के अनुसार थाह लगात हंव। आज तो मोर सौभाग्य हे, काली 11:30 बजे के मोर सूचना मिलिस अउ मैं बहुत सौभाग्यशाली हूँ, आपके सबके बीच में आज दर्शन करे के सौभाग्य मिले हे मोला। अथक प्रयास से आपके बीच में सौभाग्य अउ सौभाग्य से ई बात ला कहूँ कि पार्वती के आज ये सावन के जो महीना हे, सवनही रामायण एकरे सेती कथे कि सावन के जो महीना हे ना, ओकर संचालन भगवान भोलेनाथ करथे। काबर कि विष्णु जी हर, आप मन बार बार सुने हो कि विष्णु जी मन हा देवशयनी एकादशी के दिन में क्षीर सागर में शयन कर चुके हे। तो आपके संचालन के भार जो हे भगवान शंकर जी के हाथ में हे। तो भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती के देखो कथा प्रसंग सुने के अउ नी सुने के फायदा अउ लाभ ला संक्षिप्त में कहना चाहत हूँ। एक बार त्रेता युग में, चौपाई बोलो। एक बार त्रेता युग माही, संवर त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी, पूजे ऋषि अखिलेश्वर जानी। जइसे आप, आज मोर सौभाग्य हे कि बड़े बड़े मंत्री मन एक छोटे से गृहिणी महिला कर कथा सुने ला हो ना, ठीक वइसने त्रेता युग में भैया, कैलाश पर्वत के ऊंचाई ले उतर के भगवान भोलेनाथ माता पार्वती के संग में ये दंडक वन में कथा सुने बर। तब का किहिस ते संग सती, भगवान भोलेनाथ संग में सती तो आए बर तैयार हो गे, महूँ जाहूँ कथा सुने बर। हाँ, उहीच बात ला कहना चाहत हूँ कि हमर सौभाग्य ये कि दंपत्ति, दोनों दंपत्ति मन कथा सुने बर आए हे। ये तो त्रेता युग में जेन कथा ला याज्ञवल्क्य मुनि भरद्वाज ला सुनाइस ना, अउ कुंभज ऋषि महाराज शंकर भगवान ला सुनाइस, आज मोर बीच में ये दर्शन होथे। तो रामचरित मानस वास्तविकन में जीवन के दर्शन, जीवन जीने के कला जो सिखाथे वो रामचरित मानस सिखाथे। जेकर जीवन में रामचरित मानस आगे, ओकर जीवन के संकट शास्त्र बन जथे, व्यक्ति के वेदना हा वेद बन जथे, व्यक्ति के पीड़ा पुराण बन जथे, व्यक्ति के कुमति सुमति में बदल जथे। अमृत ल पिए में अमृत ह जइसे प्रभाव दिखाथे ना, वइसने रामचरित मानस प्रभाव दिखाथे। आगी ल छुए में जरथे भैया, वइसने रामचरित मानस अपन प्रभाव दिखाथे। जहर ल पिए में जहर प्रभाव दिखाथे, वइसे रामचरित मानस प्रभाव दिखाथे। एला अइसने नहीं बोलत हूँ, मैं अपन जीवन में घुट घुट के जीवन जिए हूँ, तब मैं बोलत हूँ। मोर सासू माँ बैठे हे मोर संग में, मोर देरानी, मोर बेटी बैठे हे सामने में, मोर घर जोन हे रामायण के, जिंदगी ला रामायण में जिए हूँ, तब मैं कहे के सामर्थ्य रखथों। तो रामायण जोन हे वो जीवन जिए के कला सिखाने वाला रामायण। मरना है तो भागवत सुनो, रहना है तो लड़ लड़ के एक साथ भोजन करना सीखो, महाभारत देखो, हैं? और जीवन जीना है अच्छा तो रामायण ला पढ़ करके देखो। और एकर सेती कहो कि रामचरित मानस को पढ़कर अब भावनाओं को बदलना होगा। चले राम के पद चिन्हों पर अब इतिहास बदलना होगा। ना जाने कितनी ताड़का ऋषि मुनियों को सता रही है, ना जाने कितनी कैकई पति के प्राण लिया करती हैं, ना जाने कितने रावण सीता हरण किया करते हैं। इन बातों पर नहीं उलझना, सबसे तुम्हें निपटना होगा। रामचरित मानस पढ़ते हो भैया, तो राम तुम्हें बनना होगा, भरत तुम्हें बनना होगा, लक्ष्मण तुम्हें बनना होगा। तो कथा ए हरे, कथा सुने बर सती आइस भगवान भोलेनाथ के संग में, फेर कथा में मन नहीं लगे। काबर? रचि महेश निज मानस राखा, पाई सुसमय शिवासन भाखा। तात रामचरित मानस बर धरे नाम या हेरि हरि सहर। मोर पति देव हे, वो कथा के वाचक हे। जेकर मन मानस से राम कथा निकले हे, वो कथा सुने बर आए। अब वहू नानचुन, जैसे हमर दीदी जी ह आके बैठ गे हे, मन में मत सोचत होही, चल कतिक गोठियाथे, त महू सुन लेथंव, महू बोलहूं, देबो दीदी ला मौका देबो, हमर आदरणीय ला मौका देबो कि हमला दिशा निर्देश दे, वहू रामायण के व्याख्या कर। तो सती जोन हे वो कथा में ध्यान नहीं लगइस। भगवान भोलेनाथ भक्ति पूर्वक कथा सुनइस। जे समय भगवान अवतार ले रिहिस अउ सीता मैया के खोज में खग मृग ला, पशु पक्षी, लता वृक्ष ला पता पूछत रोवत रिहिस ना, नारी के विरह में कोल भील मन ला किहिस कि प्रभु ते पथरा तोर से चरण से नारी बन जही, तो ते नारी बना ले ना। ओला सुन के का होगे? भ्रमित होगे सती मैया, देख के मैं नी मानों किहिस। भगवान भोलेनाथ तो दूर से प्रणाम कर लिस कि जय सच्चिदानंद जग पावन, अस कही न चले मनोज नसावन। तो अंतिम भजन कर दो। सती जोन हे, ये कथा नहीं सुनिस, तेकर कारण ओला अपन पिता के घर में, हाँ, देखो, कथा नहीं सुनिस, तेकर कारण होगे, समय होगे ना, ओकरे कारण। हाँ, हाँ। हाँ, नहीं, काबर राम के कथा जो 10 मिनट में होने वाला तो नहीं है, और 10 मिनट में कहो तो बहुत, वो सो तो नमन प्रणाम ह 10 मिनट लगथे, कोई तो सुर ताल ला मिला 10 मिनट लगा देथे। तो कथा नहीं सुनिस, भगवान भोलेनाथ प्रणाम करिस, सती ला होगे शंका अउ परीक्षा ले बर गिस, तो सीता के रूप बना लिस। एकर सेती भगवान शंकर भगवान सती ला त्याग दिस अउ पार्वती के रूप में फिर से जन्म होइस। तो पार्वती जोन हे, सती मरत हरि सन बरु मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अंतिम मति सो गति। अंतिम मति ला अच्छा बनाए बर हे तो सत्संग सुनो, रामायण सुनो, कथा सुनो भैया, मति अच्छा बन जही। सती के मति बिगड़ गे, तेकर सेती ओकर दोबारा जन्म लिस। अंतिम में पश्चाताप के अग्नि में जल के किहिस के हे हरि, हे राम भगवान, तोर मैं परीक्षा लेंव ना, एकर कारण मोला क्षमा कर, मोला जब दूसरा जन्म लेंव, ए देह ला मैं त्यागत हंव, जब मैं दूसरा जन्म लेंव तो शिव भगवान ह, शंकर भगवान मोला हर जन्म में पति के रूप में मिले। इही भावना लेकर के माँ पार्वती दूसरा जन्म हिमांचल के घर में लेथे कि मोर जनम जनम शिव पद अनुरागा। अब पार्वती ये सावन भर सोमवारी के, सावन सोमवारी भर जल रुको रुको करके पार्थिव शिवलिंग बना बना के ठंडा कर करके पूजा करिस भैया, तो शंकर भगवान ला पाए हे ना। आपो मन कर ले करो छोटे से शिव भजन समापन। शिव है शक्ति, शिव है भक्ति, शिव है मुक्ति धाम, शिव है ब्रह्मा, शिव है विष्णु, शिव है मेरा नाम। ऐसी सुबन आए। प्रस्तुति जय माँ दंतेश्वरी महिला मानस मंडल डोडोपार गुरूर बालोद, अउ हमर दीदी कौशल्या जी भी संगत करिन हे। आभार प्रदर्शन बर आदरणीय विवेक आचार्य सर ला आमंत्रित करत। माननीय मुख्यमंत्री जी, आपका बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद, आपने पूरे कार्यक्रम में सहयोग किया। नहीं सर, धन्यवाद सर। यही खत्म। संगवारी हो, आदरणीय विवेक आचार्य सर, संस्कृति विभाग के संचालक के आभार प्रदर्शन के साथ आज के कार्यक्रम ला हमन इही मेर समाप्त करत हन। आप मन नाक बंद करके खाना बनाना नहीं। चमक रहा है छत्तीसगढ़। जय जोहार। आप सबला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। हरेली हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार आय। ये तिहार ह हरियाली अउ किसान के मेहनत के प्रतीक आय। आवा हम सब मिलके परंपरा अउ संस्कृति के उत्सव ला मनावन, अपन धरती ला मिलजुल के संवारन। मोर बिनती हे कि सबो झन हरेली तिहार के दिन अपन अपन महतारी के नाव ले एक एक पेड़ जरूर लगावव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।